नमस्कार प्रणाम। हम सुशील कुमार प्रेमी रोलो के बीच फिर से एक भोजपुरी कविता लेके उपस्थित बानी। रोगा लोग सुनी, अच्छा लगी सुने में। कहीं निर्दयी की बेदर्दी कहीं हम, भूलकर कहीं की अलहदी कहीं हम, कि झूठा की लंपट की बुधू अनारी, की अकरू की ऐठू की पाका खिलाड़ी। गैल बारन जब से ना मुंह फेर देखौलन, ना देलन संदेशा ना चिट्ठी पे ठौलन, ना कहले कहाला ना सहले सहाला, हमके दाल में तो कुछ काला बुझाला। झरत बाटे पतई बहत बा झकझोरा, खलत बाटे आयना खलत बा सिन्होरा, बांधे के बा केस मिसल परल बा, बिहने से तोह पे गुस्सा बरल बा, बाजत बा झमाझम रहिया के छेमी, सभे भैया बाबू सिवाने के प्रेमी। चढ़ल बा फागुन उपदर मचल बा, सभे रंग में डूबल केहू ना बचल बा। बावे ओठ पर फागुन कपारे पर फागुन, बजावत बा चिमटा दुआरे पर फागुन। लवर दिन में लटके परासे के ओरी, केरिया लागे जैसे रंग के कटोरी। फरल बावे सहजन दुआरे के जब से, उहे हठेहा दुलारे के तब से। बड़ा मन से फागुन जियत बारे बुढ़ऊ, भक्तिन के माठा पियत बारे बुढ़ऊ। जहाँ देखी बुढ़ऊ टकटक निहारस, एको दांत नइखे बाकी मुहे चियारस। भगत कंठीवाला चूहल पर उतारू, जाके बैठस जहाँ ढेर मेहरारू। का बताई आ कैसे बताई, विपत पर विपत बा कहाँ तक गिनाई। लिही केतनो करवट न आवे उंघाई, देखी चनरमा तो फूटे रोआई। भुला गइलन फगुआ भुला गइलन होरी, भुला गइलन चुटकी थपोरी टिकोरी। गहागह फुलाइल कियारी भुलैलन, उ कैसे भला महुआ बारी भुलैलन। खेते के सरसों फुलाइल देखेले कि नाही, कोयली के बोली सुनेले कि नाही। टिकोरा करेजा छुएले कि नाही, सिंघाने महुआ चुएला कि नाही। भुला गइलन क्रिया भुला गइलन वादा, अब तो बताई ऐसो के इरादा। गइल खेत बारी छानही बा उघारी, कैसे दिया ऐसो खेत के मलगुजारी। पाकत बाटे गेहूं लागत बाटे कटनी, उहे बासी रोटी आ उहे बा लहसुन के चटनी। हंसी मुस्कुराहट हेराइल बा जैसे, एही में जिंदगी घेराइल बा जैसे। चूड़ीहारिन सगरो पुकारे ले धौस से, देख के हमके निकल जाले हंस के। बराबे कहल बा कबूतर के जोरा, करे मुहा ठोठी न माने निगोरा। गुटरगु सुनावल करेला, ई अलहर करेजा जरावल करेला। गौरैया खोता लगावत बा फिर से, आ चुन के तिनका लियावत बा फिर से। बस हट्टी पुरनकी जरावे के लायक, बड़की पलंगरी बिनावे के लायक। सुतीला भुइया मगर जीव डरेला, रोजे यहाँ सांप गोजर मरेला। अरे हो तो अबले तो दिया बुताई, बहरी दुआरी में बेउरा लगाई। तू आपन सुनई तो हम आपन सुनैती, तोहके बेना डोलैती तो हाथ थकहरी मेटैती। निहारीला बेरा आ जोहिला गारी, आँख बा खुलल बा केवारी। जहाँ ना आइब हम दूसर ना होई, तोहरे दाल भात में मसूर ना होई। नमस्कार प्रणाम। ई कविता हमार ज्यादा से ज्यादा शेयर करी। कैसन लागल कमेंट में कहीं लोग। रोलो के बीच एक से बढ़ के एक भोजपुरी कविता हम परोसे कोशिश करें। हम फिर से भोजपुरी कविता लेकर उपस्थित होखेम। जय हिंद, जय भारत, जय बिहार, जय भोजपुरिया। नमस्कार प्रणाम।